भोजपुरी के तार तार करे वाला कलाकार, भोजपुरी में जातिवादी गीत गा के भोजपुरिया समाज में नफरत फैलावे वाला, भोजपुरी समाज के तोड़े वाला सुपर स्टार, ट्रेंडिंग स्टार, पावर स्टार, जूता स्टार, चौपल स्टार के बारे में देखी मनीष कश्यप जी का कहनी है। सोचा लगिन तोहनी के औकात कितना बड़का बा। पावर स्टार, सुपर स्टार और भी कौन कौन, हिट स्टार, डायमंड स्टार, सिल्वर स्टार, जूता चप्पल स्टार, हगल मुतल पादल स्टार। तोहनी के औकात इहे बाटे कि तोहनी के फिल्म जौन बाटे ना वो 40 से 50 गो सिनेमा हॉल में लागता, और साउथ के KGF जौन बाटे ना वो 8000 सिनेमा हॉल में लागल रहे, और तोहनी के 40 से 50 गो सिनेमा हॉल में। वैसे ना तोहनी के विवाद करत रहे लगिन, आपसी विवाद के चक्कर में तोहनी के बिहार के एक्चुअल मुद्दा के भी गर्त में लेके जाता रहलंगे, इंडस्ट्री के भी गर्त में लेके जाता। अब की साउथ के जो KGF जो ना लैंग्वेज के बनल बा ओकर पूरा मिला के 3 से 3.5 करोड़ लोग ही सुनेला या बोलेला, लेकिन हमार भोजपुरी के 25 करोड़